ಅಲ್ಲ गेलेन गेट करा काढो दे छोड़ ही छोड़ हां हिं का ही छोड़ ही वरे छोड़ हां ये खत्म कर ले वो डाउन कर छोड़ ये कर वो ये चक्कर कची ये घाला तो चक्कर राव कचे एक एक दिगी पडा छु जातो पडरी कोणती अध्यक्ष ही करू कसे यही करायचे ना बजेशन हां यूज काय पार्ट आहे सी चक्कर म्हणून यात्रीन जणू कशी ಈ ಹೇಡ್ ಜಾರಿ ತೀನಿ ಏನಿಲ್ಲ ಒಂಪರ್ ನೋಡ್ಕಣ ತಕ ಯಾ ಕಡೆ ಇದೆ ಆ ಕಡೆ ಚೂರು ಕ್ರಾಸ್ ಆಗ್ತೈತಿ ಇದು ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಇದಕ್ಕೆ ನೋಡಂತಾರ್ರಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಈ ಕೇಸರಾ उकारा एवढी सगळं कोणी फेर नाही सुदो ओंपरा फेरले ते पण करला ಗೊತ್ತಾ ಹಿಂಗ್ थांबले ना बरं कळचुतो ಐಂದ್ರಿ ಅಣ್ಣರ ಸ್ಟಾರ್ಟ್ कर ಹೇಳ್ತಿದ್ ಮಗ ಗಡ್ತಿ ऊपर पड़े रही इसमें गोने देखन काढणं पण शून्य काढायचं सैलेन मारायचं गोने सोडून फेरन नाही